पंचदशोऽध्याय श्रीसूत उवाच। सूत कहन्ति तु समने शृण सकल मुनिजने। हेमंत राजार वचन शुणी अर्जुन खेदमन। जेते कहिले धर्मसूत शकुन देखी विपरीत। कृष्ण वियोगे खेदमन स्वभावे शोकित बदन। तेज प्रताप दूरे गला जीवन थाउं देह मला। शोके कंपई कलेबर बदने न स्फुरे उतर। लोचने देई बेनिकर शोक संहारी वीरवर। शोके क्षीण जे कलेबर वाक्य न स्फुरे शोकभर। सखा सुदृश नंदबला सारथी पणे रथे थिला। हे आदि जेते कृष्णगण सुमरी कांदे पुण पुण। राजांकु चाही मन खेदे कहि शोक गदगदे। अर्जुन उवाच। संदेश शुण नरनाथ कृष्णे मु होइली वंचित। मोर जीवन बंधु हरि तार वियोगे हत सिरी। विषय शरीर मोहर देखि प्रत्यक्षे नु प्रबर। जेतेक प्रताप मोहर देवदानवे आगोचर। तेज से कृष्ण संगे गला जीवन थाउं देह मला। तार वियोगे क्षण मात्रे शोक पूरित निज ग्राते। जेते अप्रिय दर्शन देख कुंठित मो जीवन। मरण काले प्राणी जेने संभ्रमे कुंठित वचने। जार पादे आश्रय करी निज गांडीव करे धरी। द्रुपद गृहे राजा मेले विवाद स्वयंवर काले। जेते मिलिले राजपुत्रे कन्या लभने लोभ चिते। कन्या लभिला काले गोल जेसने समुद्र उलाल। हेले ताहांक तेज हरि लाख विंधि मुनेली नारी। पशु मारणे जार संगे खांडव बने क्रीड़ा रंगे। सेवन अग्नि मुखे देई लभिली माया सभा मुई। अमर गण तुले पुणी किंचिते इंद्र तेज जीणी। हेमंत मित्र हरि भणी जहीं अशेष अनुप्रमणी। तोहर यज्ञ काले मिली
ତୋପାଦେ କଲେ ନିଉଛାଳି, ଯାହାର ତୁଲେ ବେନି ଭାଇ, ଛଦ୍ରମେ ବିପ୍ର ରୂପ ହୋଇ। ଜରାକୁ ବାହୁ ବଳେ ଜିଣି, ରାଜାଙ୍କୁ ବନ୍ଦୀ ଘରୁ ଆଣି। ତୋହର ଯଜ୍ଞ ସ୍ନାନ କାଳେ, ଦ୍ରୌପଦୀ ଦେଖି ତୋର କୋଳେ। ଶୋଭାବେ ନାରୀ ଶିରୋମଣି, କବରୀ ବେଶେ ଜନ ଜିଣି। କପଟ ପାଶା କରି ବାଦେ, କୌରବେ ତୋତେ ସଭା ମଧ୍ୟେ। ଜିଣି ପଞ୍ଚାଳି କେଶ ଧରି, ବିବସ୍ତ୍ର ସଭା ମଧ୍ୟେ କରି। ଭୟେ ପଞ୍ଚାଳି ସୁମରିଲା, ସେବେଳେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ରଖିଲା। ପୁଣି ଅଜ୍ଞାତ ବନବାସେ, ଦୁର୍ବାସା ଋଷିଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସେ। ଭୋଜନ ଅନ୍ତେ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ, ଅୟୁତେ ବିପ୍ର ଘେନି ସାଥେ। ଭୁଞ୍ଜିବା ପାଇଁ ସ୍ନାନ କରି, ତା ଜାଣି ପ୍ରଭୁ ନରହରି। ଅତିଥି ରୂପେ ବିଜେ କଲା, ଶେଷେ ଯେ ଶାକ ଅନ୍ନ ଥିଲା। କର ପ୍ରସାରି ତାହା ଖାଇ, ମୁନିଙ୍କ ମନ ମଧ୍ୟେ ଥାଇ। ମୁନିଙ୍କ ମନ ମଧ୍ୟେ ଥାଇ, କର ପ୍ରସାରି ତାହା ଖାଇ। ସନ୍ତୋଷ କଲା ମନ ମଧ୍ୟେ, ତତ୍କ୍ଷଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆନନ୍ଦେ। ସନ୍ତୋଷେ ନିଜ ପୁରେ ଗଲେ, ସେ ଦେଖୁଁ ସେ ରଖିଲେ ଭଲେ। ଭୀଷ୍ମାଦି ଥିଲେ ଯେତେ ବୀର, ଶୁଣ ରାଜନ ମନ ସ୍ଥିର। ଯାହାର ତେଜ ଧନୁ ଧରି, ବଳେ ଜିଣିଲେ ଶୂଳଧାରି। ସନ୍ତୋଷେ ମୋତେ ଉମାକାନ୍ତ, ବୋଇଲେ ବର ମାଗ ପାର୍ଥ। ପାର୍ବତୀ ବିଶ୍ୱାସେ ମୋହିତ, ବର ପାଇଲି ପାଶୁପତ। ହର ବିଶ୍ୱାସେ ମୋତେ ପୁଣି, ପାର୍ବତୀ ଦେଲେ ଅକ୍ଷତୁଣି। ସେବେନି ଶସ୍ତ୍ର ପାଇ ବନେ, ମିଳିଲି ଇନ୍ଦ୍ରର ଭୁବନେ। ନର ଶରୀରେ ସୁର ବେଶେ, ମିଳିଲେ ଯେ ହରି ବିଶ୍ୱାସେ। ବିଷ୍ଣୁର ତେଜ ଦେଖି ମୋତେ, ସର୍ବଦେବତା ପୁରୋହିତେ। ବିଚାରି ସର୍ବେ ଅନୁମାନେ, ବସାଇ ଇନ୍ଦ୍ରର ଆସନେ। ମୋତେ ପୂଜିଲେ ପୁରସ୍କାରେ, ମୁଁ ପୁଣି ରହି ସ୍ୱର୍ଗପୁରେ। ସର୍ବଦେବତାଙ୍କ ବିଶ୍ୱାସ, ଅସୁର ବଳ କଲି ନାଶ। ଇନ୍ଦ୍ର ସହିତେ ଯୁଧ୍ୟ ଭାବେ, ମୋତେ ଯେ ପୂଜିଲେ ଗୌରବେ। ଯାହାର ଏତେ ପୁରସ୍କାର, ସେ ହରି ମୋତେ କଲେ ଦୂର। ଯେତେ ଗୋବିନ୍ଦ ବନ୍ଧୁ ଗଣେ, କୁରୁସାଗର ଘୋର ରଣେ। ତରିଲେ ଦୁଷ୍ଟର ସାଗର, ଦେବଦାନବେ ଆଗୋଚର। ସମରେ ରିପୁ ବଳ ଜିଣି, ଅନେକ ଧନ ରତ୍ନ ଆଣି। ରତ୍ନ ମୁକୁଟ ମଣି ପରେ, ଥିଲା ଯେ ରାଜାଙ୍କର ଶିରେ। ତାହା ହରିଲି ବାହୁ ବଳେ, ନିର୍ଭୟେ ଅବନୀ ମଣ୍ଡଳେ। ଯେ ହରି ମୋର ରଥେ ବସି, ଅଗାଧ କୁରୁ ବଳ ଝାସି। ଭୀଷ୍ମ ସବିତା ସୁତ କୃପ, ଶଲ୍ୟ ସହିତେ ଯେତେ ନୃପ। ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ରଥ କରି,
हरिर सैन्य करे मारी रिपुआईश संगे मन हरिले श्रीनंदन नन विराट गोधन हरणे महाधुस्तर घोर रणे से कुरु दुस्तर सागरे भीष्म सहिते जेते वीरे अमघोषर बरसंती देवदानवे नाही भ्रांति जार चरणे आश्रे करी ताहांक बल दर्प हरि गोधन नेली निज पुर से हरि मोते कले दूर जार महिमा ए संसार भंजिण निस्तरती नरे स्वभावे से जे सत्यव्रत संग्रामे थिला भूमिगत जार पाद पद्म चिते ज्ञानी जे भजुतांती नित्ये महारथींक चित्ते जाई प्रवेश कले भावग्राही नयने मोरूप देखंती देखंते केही न मानती से कृष्ण बसी मोर पासे शोभित शुल्क मंद हासे आनंदे करे कर धरी विविध हास्य हास्य करी हे पार्थ हे अर्जुन सखे कुरुनंदन मन दुखे ताहार गुण कर्म जेते कहंती मोर अग्रते शयन आसन भोजने मुहि जे ताक सन्निधाने मुहि जे ताक सन्निधाने शयन आसन भोजने संगे विहरी दास पणे रात्र रे करे प्रहारणे से अपराध मोर हरि नगे निस्नेह चित्ते भरी सखीर सखी जेने से पिता माता को जेने पाए नृपेन्द्र शुण मोर वाणी मोते ठकिले चक्र पाणी मोहर प्रिय सखा हरि नगे निस्नेह चित्ते भरी देखी मोर वीरपण मार्गे गोविंद पत्नी गण आवरी न पारिली बळे तत्क्षणे उठिली गोपाळे सेही गांडीव धनु मोर सेही अक्षय तृणभार सेही विमान अश्व देख क्षणके होइली निरीखे जाहार तेज नुप्रगणे नमन्ति मोहर चरणे तार वियोगे तनु क्षण दिगे दिशन्ति मोते शून्य से प्राणनाथर वियोगे भस्म जे सने हविर्भागे कुहुक श्रुदुष्टिरूपात्रे प्रत्यक्ष नोहि निज नेत्रे शुण हेनु प्रसुध चेता बंधु बांधवंकर व्राता अपरे जेते जदुकूले निश्चन्ते थिले कुशस्थले ब्राह्मण सापे अवधाने मिलिले कारबने बारुणी मध्य कले पान भोळे होइले हत ज्ञान भोळे होइले हत ज्ञान बारुणी मध्य कले पान एरका मुष्टि करे धरी एक आरोके मरा मरी आत्मा को न जानती भोळे मिलिले ब्रह्म साप फळे एणे जादव बल नाश रहिले सात पांच शेष ईश्वर क्रीडा ए जगते प्राणी जे ईश्वर आयते मारंती एकुआरे बळे जल जंतु को जेने जळे
ନିର୍ବଳ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଗିଳନ୍ତି, ନିଜ ମରଣ ନ ଜାଣନ୍ତି। ଦୁର୍ଜନ ପ୍ରାଣୀ ଏ ସକଳେ, ଦର୍ପ ହରନ୍ତି ତାର ଏଳେ। ଏହି ପ୍ରକାରେ ଯଦୁ ବଳେ, କଳି ଭିଆଇଥିଲେ ହେଳେ। ଯଦୁଙ୍କୁ ଯଦୁ ବେଳେ ମାରି, ଭୂମିରୁ ଭାରା ଅପସରି। ଗୋବିନ୍ଦ କଲେ କର୍ମ ଯେତେ, ଲୀଳା ବିହରେ ଜଗତେ। ସେ ଦେଶ କାଳ ଅର୍ଥ ଯୁକ୍ତେ, ଅପହରନ୍ତି ଜନହିତେ। ସେ କାଳ ପଶି ମୋର ଚିତେ, ପ୍ରାଣ ଦହଇ ଅବିରତେ। ଶ୍ରୀସୁତ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ, କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ମନ। ସୁହୃଦ ଭାବେ ଗାଢ଼େ ଚିନ୍ତି, ଲଭିଲା ସୁନିର୍ମଳ ଭକ୍ତି। କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଅନୁଧ୍ୟାନେ, ଚିତ୍ତ ନିର୍ମଳ ଶାନ୍ତି ଜ୍ଞାନେ। ଥିଲା ଯେ ଅଶେଷ କଳ୍ମଷ, ଭକ୍ତି ଭାବରେ ଗଲା ନାଶ। ନିର୍ମଳ ବୁଦ୍ଧି ପ୍ରକାଶିଲା, ଗୋବିନ୍ଦ ବାକ୍ୟ ସୁମରିଲା। ସଂଗ୍ରାମ ମଧ୍ୟେ ରଥେ ଥାଇ, ସେ ଗୀତା କୃଷ୍ଣ ଗୁଣ ଗାଇ। ତାହା ସୁମରି ଶୁଦ୍ଧ ମନେ, ଶୋକ ଛାଡ଼ିଲା କୃଷ୍ଣ ଧ୍ୟାନେ। ପ୍ରକୃତ ଗୁଣେ ଗୁଣଲିଙ୍ଗ, ଅସଙ୍ଗ ସଙ୍ଗ ହେତୁ ଭଙ୍ଗ। ଆତ୍ମାର ମଣ ଅଂଶେ ହରି, ସେ କୃଷ୍ଣ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ। ଅର୍ଜୁନ ମୁଖେ ବାକ୍ୟ ଶୁଣି, ନିର୍ବେଦ ନୃପଚୂଡ଼ାମଣି। କୁନ୍ତୀ ଯେ ନିଜ ପୁରେ ଥିଲେ, ଗୋବିନ୍ଦ ବିଯୋଗ ଶୁଣିଲେ। ତତ୍କ୍ଷଣେ ପାଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ, ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ହେଲେ ଲୀନ। ଆତ୍ମା ନିବୃତ୍ତ ଜ୍ଞାନ ଯୋଗେ, ନିଶ୍ଚଳ କରି ସ୍ୱର୍ଗ ମାର୍ଗେ। ଯୋଗେ ଗୋବିନ୍ଦ ମହି ତେଜୀ, ସ୍ୱଭାବେ ନିତ୍ୟ ଧର୍ମେ ମଜି। ତାର ମହିମା ନର ଲୋକେ, ସାଧିବେ ଏକ କୁଆରକେ। କହି ଚଳନ୍ତି ଭଗବାନ, କଳି ଆଗମ ସେହି ଦିନ। ମିଳିଲା ନର ଲୋକେ ଆସି, ତତ୍କ୍ଷଣେ ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ ପଶି। ସକଳ ପୁରେ ପ୍ରାଣୀ ଚିତେ, ଲୋଭ ବଢ଼ଇ ଦମ୍ଭ ମତେ। ପ୍ରାଣୀ ନାଶନେ ଧର୍ମ ନାଶେ, ପ୍ରାଣୀଏ କଳିର ବିଶ୍ୱାସେ। ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତ ସର୍ବଜନ, ତା ଦେଖି ଧର୍ମର ନନ୍ଦନ। ସ୍ୱର୍ଗ ଗମନ ମନେ ଗୁଣି, ତତ୍କ୍ଷଣେ ପରୀକ୍ଷିତ ଆଣି। ଉତ୍ତମ ରାଜ ଚିହ୍ନ ଦେଖି, ସକଳ ଗୁଣେ ଉପଲକ୍ଷୀ। ଆତ୍ମାର ତୁଲ୍ୟ କରି ମଣି, ଅନେକ ତୀର୍ଥ ଜଳ ଆଣି। ହସ୍ତିନାପୁର ଅଭିଷେକେ, ସ୍ଥାପିଲେ ନୃପ ନର ଲୋକେ। ଯାଦବ ବଂଶେ ଶେଷେ ଥିଲା, ଦୁର୍ଜୟ ଅନିରୁଦ୍ଧ ବଳା। ମଥୁରାପୁର ଧର୍ମ ବାଟେ, ସ୍ଥାପିଲେ ସୁରସେନ ପାଟେ। ସକଳ ଭୋଗ ଦୂର କରି, ଶରୀର ବଧ ଅପହରି। ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ଅଗ୍ନି ଜାଳି, ସର୍ବ ବିଷୟ ଘୃତ ଢାଳି। ଜ୍ଞାନ ଗୋଚରେ ଅଗ୍ନିପାନ, ତତ୍କ୍ଷଣେ ଧର୍ମର ନନ୍ଦନ। ସର୍ବ ସମ୍ପଦ ଦୂର କରି, ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ ଧ୍ୟାନେ ଧରି। ଅଶେଷ କର୍ମ ପାଶ ଛେଦି, ତ୍ୱେ ଶରୀର ରୁଦ୍ର ରୁଧି। ମନ ବଚନ ଲୀନ କରି, ବାୟୁ ଧାରଣେ ପୁଣି ଧରି। ଅଜ୍ଞାନ ଉତ୍ସର୍ଗ ସହିତେ,
कुंठित मार्गे अंतर्गते पुण्य देह पंच प्राण जीवर जेते परित्राण सकल गुणे गुण धरी आत्मा रे आत्मा होम करी ब्रह्म निर्वाणे थोई चित उत्तर पथे उपगत स्तुतिर मन निराहार मौन मुक्त केशधर जड़ उन्मत मत प्राय केहि देखई निज काये जन बदन कुन चाही अंध बधिर प्राय होई हृदय निवेशी वेनी पाणी उत्तर दिगे नुप्रमणि पूर्वे अशेष मुनि जानते मोक्ष होइले जेउ पथे परम ब्रह्म चिंता करी प्रस्थान स्वर्ग पथ हेरी पथे चलती चारि भाई राजार अनुरूप होई प्रजाଙ୍କୁ करी आलिंगन हरस करी सर्वजन से साधु शांत सत्य गुणी आत्मार अंतर्गते जाणी मन निवेशी कृष्ण पादे कृष्णर भक्ति अप्रमादे निर्मल चित्त ताहांकर गोविंद पादे करी सार कृष्ण चरणे चित्त देले परम गति से लभिले विदुर थिला वनवासे प्रवास तीर्थे मुख्य आसे गोविंद चरणे निश्चले प्राण छाड़िले जोग बळे पितृगणक मध्ये मिशी नक्षत्र मध्ये जेने शशि निज भुवने विजे कले ब्राह्मण सापु निस्तरिले तक्षणे द्रौपदकु मारी उत्तरा पथे अनुसरी गोविंदे देई पंच प्राण पथरे छाड़िला जीवन कहती सुत सुध चिते सर्वमुनिक मध्य गते श्रीसुतवाच एबे हो शुण विप्रजने कृष्ण महिमा सुदमने गोविंद चरण कमल पंडुकुमर बाब बोले संसार माया दूर कले जगत जननी निसारिले परम मंगल ए वाणी जे प्राणी सुध चिते शुणी से भक्ति लभे अप्रमादे अंते पसई कृष्ण पादे कृष्ण महिमा सुधारस कहई जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां वैशाख्यां प्रथमस्कन्धे पाण्डव हिमाचल गमने नाम 15 अध्यायः समाप्तः।